पर तो कोई आपणे गरीबां के जन्मे तो कत्ती खुशी हो, बे तो राजा है। बां कांई कमी? माता कयाधु केवे, नणद, बाळपणा में लाड लडायो, ओट्योड़ो खाती, आज तू इने गोदी में लेर मारबा ने बैठगी, तने जरा शर्म नहीं? तू इको ओट्योड़ो खाती, तू आज इने मारबा ने बैठी, तने शर्म कोनी आवे? जरे बा सिंगिका केवे, भौजाई, केवे सिंगिका सुण ले भौजाई, थे घर जावो पाछी, आवेलो हिरणाकश्यप राजा, थारे गळे घालेलो फांसी। ए बार आपां केवां नी भाई के लोग आत्महत्या करे, क्यों करे? चारों तरफ का रास्ता बंद हो जावे ना, जरे में मरणो बहुत दोरो है। के तो आत्महत्या करे और के कई बस नहीं चाले, जरा आदमी ने रोज आया करे और कीं कोनी है। माता कयाधु के आंख्यां में आंसू, सावण भादवा में इंद्र भगवान कियां कोप करे, विलाप करे, हे नणद म्हारा बच्चा ने बचा ले। जद पेला जी महाराज केवे माँ, केवे पेलादो सुण ले माता, थे मत ल्यावो काची। अरे तुलसीदास भजो भगवाना, माता म्हाने मिलगा अविनाशी। हे माँ, रो मत। आ तो एक भुआ है, जे एनकी 20 भुआ भेळी हुई नी, म्हारो बाल ही बांको नहीं कर सके। क्यों? केवे नी, जिसे मारेगा भगवान उसे कौन तारणिया है, अरे जिन्हें तारेगा भगवान उसे कौन मारणिया है। अब पेला जी महाराज तो देखो, आज आपां होळी मंगळा में नारियल गुड़ाया करां नी। पेला जी महाराज तो नारियल बण गुड़गा। और बी सिंगिका ने बतायोड़ो हो पराया पुरुष को पल्लो। बा देख्यो पेला तो टाबर है, ओ तो आपणो भतीजो है, हो तो पुरुष ही। बी वरदान को खंडन करियो तो केवे बाई जी को हपीड़ बाज्यो जको बानी होगी। अब गांव में कोई खोटो आदमी जावे नी, जरे मूंडा के तो कुण केवे, पण छाने छाने बातां करे रे के भाईड़ा, ओ काम तो जे 10 साल पहले होवे नी, तो गांव में तो रोग ही कोनी बिगड़तो, रोग इको ही हो। अबे अगला कियो सिंगिका बळगी रे, सिंगिका बळगी रे। बी टाइम हिरणाकश्यप को राज हो, हिरणाकश्यप कियो कोई कह दियो नी सिंगिका बळ मरी है, तो माथो काट दूंरा। अब डर तो कुण केवे सा? एक म्हांके पदम साहिब ना कोई करड़ी छाती कर बोलियो, कियो राजा साहब, म्हे तो कोई ने कोनी केवां के म्हांके भुआ जी बळगा, लेकिन हुंवारे फूफो जी लेबा ने आई जरे भेजो कुण ने? कांई जवाब द्यो, बात तो जद क चौड़ी वे या। हिरणाकश्यप कियो, थाने बी बात को टेंशन कोनी, दसेक बीसेक छोरियां जाओ, एक 30-35 किला गेहूं का आटा की एक सिंगिका बणा ल्यो। जते कोई थाणा जिज्ञासु होशियार आदमी बोलगो, कियो राजा साहब, फूफो जी आज काले आवे कोनी मिन्नू ही। जते आ बाई जी के तो पापड़ियां अर करड़ा पड़ जाए तो, क्योंकि भाई आटा के तो पापड़ियां आई हूक जर करड़ो ही पड़ी। जर कियो करड़ो क्यों पड़ जाई? दो चार छोरियां ने भेजो बगीचा में, दोबड़ी ले आई और इके बैठी बैठी पाणी का छांटा देबो करी। केवे 16 दिन बाद में, 16 दिन बाद में हिरणाकश्यप का जीजो जी आया। हिरणाकश्यप का जीजो जी कुण आ? ईसर जी। अब पावणा हारे जावे नी, जर अकेला कोनी जाया करे, पिड़कल ले जाया करे, बार हेमू ले नी माने। हाँ, पिड़कन हाथे आया करे। ईसर जी के पिड़कन कुण हो? एक माड़ ना 2.5 फुट को गुड़लियो। ईसर जी बी गुड़लिया ने कियो, रे गुड़लिया, मांय जार थारी भौजाई ने पूछ, मांदी आंदी लगाई है कोनी, सुबह जल्दी चालणो है। अब वो गुड़लियो मांय जार आवाज लगावे, सुहागण बारे आओ, गुड़लियो घूमे है, घूमे है। दो एक छोरियां मांयनूं की स्याणी ही, कियो रे गुड़लिया, अठे मत घूम, थारो बाप अठे दाल में कालो है। पण गुड़लियो माने। पावणा के हाथे पिड़कन जावे नी, थे कठे ही देख लीजो भलाई। वो पावणो तो हारा की लाज हूं बिचारो शर्म मरतो भेळो भेळो ऊभो करे, बे पिड़कन बेटा कचबळ, कचबळ, कचबळ करे, बाने कांई वो लारलो बहम कोनी रे। गुड़लियो दुबारे गयो, सुहागण बारे आव, गुड़लियो घूमे है, घूमे है। दो एक छोरियां पकड़ अर ओ डाढी नीचे बटन आवे नी, इने दबा दियो, कियो ले अब घूम। पछे तो घूमबा ने काई हो। अने हिरण्यकश्यप बां छोरियां ने कियो के सुबह माड़ो बेना ही रवाना वे ना, जरे थे 20 एक छोरियां ईं गेवां की लोथ के चारूं मेर वेरी अधर उठा लीजो। अर जियां ही आपके गांव के बारले पारले बेरो हो, बीं बेरा के मांयने नाख दीजो। अर माड़ो बेना ही देखबा ने आवे ना, जरे इने पकड़ मांयने नाख दीजो। अबे सुबह ईश्वर जी ने रवाना करिया। ये छोरियां गीत गावे, बीं गेवां की लोथ ने अधर उठा ली। गांव के बारले पारले बेरो आयो, बीं गेवां की लोथ ने बीं बेरा में नाख दी। दो एक छोरियां भागी, जीजो जी, जीजो जी, बाई जी तो बेरा में पड़ गया। ईश्वर जी जल्द गई, हेठा बैठ गया, अड़ू खड़ू माटा खा लगा, माटी अत्ती तो करी दोरी कोन राखी, करे लड़ाई टंटो ही कोन करियो। या बेरा में कियां पड़ी है? किस्या बेरा में पड़ी है, मने बताओ के। ईश्वर जी बेरा में देखबा लाग्या तो बांकी टांगड़ियां मोरियाळ नाई पतली पतली ही, दोई जणी पकड़ बांने मांयने ऊंधा कर दिया। आपणे छोटा छोटा टाबर बणाया करे, रेत का डूला डूली बणावे, बांने पाछा फोड़े और गीत गावे, डूलो मरगो, डूली मरगी, चौं म्यों चुप। अब कोई केस पांदड़ो करबाळो ही, वो गुड़लियो बेचारो हो कोर्ट कचेड़ी में फिरबाळो, बींको जाबतो तो पहले ही कर दियो। अब देखो आपणे मानव तन में कत्ती मोटी भूल है, जकी गौर भगवान को नाम छिपाबा में भगत पेलाद जी महाराज ने मारबा के वास्ते अथंग प्रयास करियो हो, बींने आज आपां आपाळा मकान पर मांड अर बींकी 16 दिन तक पूजा करां, बड़ी शर्म की बात है। आ भूल है। अर लुगायां भी गौर ने केवे काई के हे गौर माता, जके रस्ते तू चाली नी, तो पांतरे देखां अखबारां में, कोई तो बेरा में पड़े, कोई घासलेट कूट बळे, क्यों वरदान यानी काई मांगे। दो चार भेळी हो जाई, पाणी का लोटा हाथां में ले लिया, चारों मेर फिरबो करी, गौर गौर गोमती, ईश्वर पूजे पार्वती। तो थारो बाप कमार घाले जको ईश्वर की तो भूखा मरता ही भींत बणे, वो भींत वाळो ईश्वर करे ल्याल करी है। देखो, थोड़ो विचार करो। आपणे जैसे कोई रामदेव जी, पाबू जी, पितरा जी, माता श्रीयादे, यानी कोई देवता की तस्वीर है जकी आपां घर में की जगह लगाया करां? घर के मायने। अर गौर ने कठे मांडे? बारे। जरे बीं में अगर लखण होता नी, जरे बींने बारे क्यों मांडता? अबे तो पक्का मकान होगा, पहली हा कच्चा टापरा। चूतरिया पर बांधता गोंदरा ने। ओ गौर वाळो तिवार आतो नी, जरे बां गोंदरा ने तो कठे आगी डोडी करता और बठे बीं गौर ने मांडता। 16 दिन बींकी पूजा करने के बाद में बां गोना ने ल्यार पाछी बठे ही बांध लेता तो बे गोना बीं ऊं कसबो करती, पूंछड़ियां की ठोकबो करती, लेकिन गौर कोई ने कियो काई मने गोंदरो फोड़ा घाले के, हमारे ठोके पूंछड़ियां की के। पण केवे भाई, गौर तो मर जावे नी, तो ही केवे उजड़नी पड़े। थाळा गांव के मायने एक दो घर में देखां नी, थोड़ो विश्वास कर मत उजड़ो। अर गौर अगर फोड़ा घाल जावे ना, तो गांव का 50 आदमी आर मने ओळबो दे दीजो के म्हाने गौर फोड़ा घाले है। नहीं, ये अपना संसार का भरम है। अब कोई शंका कर लेवे कि भाई जरे आ पूजे क्यों, चाली क्यों? तो बात तो आ भी सही है कि भाई आगू छिल्लो आयो जरे आपां ले चालां। इने ई वास्ते पूजे के जीं टाइम हिरण्यकश्यप को राज हो, वो केवे जियां अगर प्रजा नी करे तो वो खत्म कर देतो। अब वो किस्यो आपां ने मारे थोड़ो ही है। डरता पूजता। अब वो आपां ने आर मारे थोड़ो तो ही आपां ओरूं ही पूजां। छिल्लो छोड़े कोनी बे कोई। महाराज गाम में कथा करां। कथा करता करता कोई प्रश्न आयो, कियो भाई, कोई के नेम नी पकड़्योड़ो वे तो पकड़ लीजो और पकड़्योड़ो वे जरो छोड़जो मती। एक चौधरी बैठो मन में विचार कर्यो, 70 साल हो गया बिना नेम आपां रे मिलिया। अब पकड़ां काई, आपणे हमज में कोना आवे की। खेत में ईंटियां को खड़ो नाख्योड़ो, एक पाडो हिलगो। शाम का गियो जियां ही वो पाडो आयो, कूदर बीं पाडा को पूंछड़ो पकड़ लियो। अब वो पाडो चिमक्यो जको चौधरी का कनपड़ा, छाती, गोडा छोल दिया, पटक पटक मोचां ही मोचां घाल दी। पण बिने बा बात याद के पकड़िया बाद में पाछो नी छोड़नो, नेम खंडित हो जावे। ठोकता ठोकता आखिर में बेचेत होगो जो वो फूंसड़ो मते ही छूट गो हाथ में। छह एक महीना महाराज पाछा आया और पाछी बात की, रे भाई, कोई के नेम नी पकड़ेड़ो होवे तो पकड़ लीजो, अर पकड़ेड़ो होवे जणे छोड़ दियो मती। के वो चौधरी ऊभो होयो, के बापजी, बेचेत हो जावे तो ही नी छोड़नो? जणे महाराज हमजगा के ओ कोई उल्टो नेम पकड़ियो है। अरे बेचेत क्यों हुयो? के बापजी, मैं पाडा को फूंसड़ो पकड़ियो, मने होश हो जते तो कोनी छोड़ियो मैं। पण वो तो ठोकता ठोकता बेचेत कर दियो तो बापजी, वो तो मते ही छूट गो। तो आपां हूं ओ गोर आलो फूंसड़ो है जको कोई मते ही छूट जाए तो बात न्यारी है, बेचेत तो बाहूं, बाकी होश है जते आपां कोनी छोड़ां। जबकि ओ है बिना मतलब को खर्चो। जद संत महात्मा केवे के भाई, आ बातां को भरम दूर कद वेई? जद आपां घड़ी दो घड़ी संतां के शरण में चाल कठे सत्संग में बैठां नी, जद आ बातां को केवे नी, रंग लागत लागत लागे रे बे भागत भागत भागे, एकदम ज्ञान कोनी हुया करे। और जका ने एकदम ज्ञान हुया नी, बाने संसार में आज आपां याद कर रिया है। जद राजा हिरण्यकश्यप मन में विचार करियो, ओ पेला जी नहीं मरे। उण टाइम राजा हिरण्यकश्यप देखो कांई पेला जी महाराज ने केबा लागो है। अरे केवे हिरणाकस, ए सुण रे पेलादा, मौत आज थारी आई। अरे केवे हिरणाकस, सुण रे पेलादा, मौत आज थारी आई। अरे के तो थारो राम बता दे, के तो थारो ये राम बता दे, नीतर शीश कटाई ओ राम जी, ये भगतां रे बस बाई। जात वरण कुळ रीझे नाई, जात वरण कुळ नहीं रीझे चतुराई रे राम जी। भगतां रे ए बस बाई, ए जी। बोलो पितरा जी महाराज की। केवे हिरणाकश्यप, सुण रे पेलादा, मौत थारी आई, के तो थारो राम बता दे नीतर शीश कटाई। आज थारी मौत आयगी। केवे राजा हिरणाकश्यप खांडो ले और उगाम लियो के पेला जी महाराज ने कियो, के तो थारो भगवान ने बता है जरा, नीतर तने खत्म करूं। कठे थारो भगवान? बी टाइम पेला जी महाराज भगवान ने राजा हिरण्यकश्यप ने केबा लागे, पिताजी मारी बात सुणो। कांई केवे प्रहलाद जी महाराज? अरे केवे पेलादो, ए सुणो पिताजी, रग रग में रघुराई राम। केवे पेलादो सुणो पिताजी, तो रग रग में रघुराई राम। अरे को में मो में खंभ में खड़ब में जो पर रति खाली नाई जाम। तो में मुझ में खंभ में खड़ग में जो पर खाली नहीं हो राम। हाँ, भगता, भगता, भगता रे बस बाई रे राम जी, भगता रे बस बाई ओ राम। जात वरण कुल रीझे नाई, नहीं रीझे चतुराई ओ राम। अजी रे जीवड़ला ले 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 ले, ये जीवड़ला ले ले रे ले ले, राम जी को नाम मोटरा ले लो, ले लो। अरे सांवरिया को नाम ले लो रे, बोलो हरि रा नाम रो हो राम। ले लो रे, बोलो हरि रा नाम रो हो राम। ए नाम रो हो राम, अरे नाम रो हो राम। श्री आदि मात की। जद पेला जी महाराज केवे पिताजी, केवे पेलादो, केवे पेलादो सुणो पिताजी, रग रग में रघुराई, तो में मुझ में खंभ में खड़ग में जो बर जगह खाली नाई। हे पिताजी, रग रग में भगवान है, थामे है, मामे है, खड़ग में है, ई खंबा में केवे भगवान है। एक भजन में केवे ना, जर्रे जर्रे में झांकी है भगवान की, जर्रे किया करे रेत ने। केवे भगवान की जगह सत्ता है जकी तो रेत में ही मौजूद है। हिरण्यकश्यप केवे के पक्की बात है? पेला जी महाराज केवे बिल्कुल पक्की बात है। जद राजा हिरण्यकश्यप भाई लोह का खंबा ने तातो करायो एकदम, और कियो अगर तने विश्वास है भगवान है तो तू इमें बाथ भर। जरे पेला जी महाराज ने थोड़ी शंका आई कि हे भगवान, आज वो दुष्टी खत्म कर दे। उन टाइम पेला जी महाराज कांई देखो भगवान को करुणा करे और कांई देखो भगवान की कुदरत है। ए जी थाने ए पल पल याद करे पेलाद, ए मारी बेला आवो मोवन राखो मारी लाज। ए थाने पल पल, थाने घड़ी घड़ी याद करे वो पेलाद, मारी बेला आवो समरा राखो मारी लाज। खीचड़ो थे खायो, हे कर्मा बाई को खीचड़ो थे खायो। अरे कर्मा बाई को खीचड़ो थे खायो, कर्मा बाई को खीचड़ो थे खायो। ए बाई नानी को भर दियो भात, मारे घरे आवो सांवरा राखो मारी लाज। ए बाई नानी को भर दियो भात, मारी भेळा आवो सांवरा राखो मारी लाज। ए थने पल पल, ए थने पल पल याद करे वो पेलाद, मारे घरे आवो सांवरा राखो मारी लाज। बोलो श्री आदे मात की, पितरा जी महाराज की। जद पेला जी महाराज भगवान करुणा करे के हे प्रभु, थाने पल पल याद करे पेलाद, मारे घरे आवो सांवरा राखो मारी लाज। हे सांवरा, कर्मा बाई को खीचड़ो थे खायो, बाई नानी को भर दियो भात, मारी भेळियां आवो सांवरा थे राखो मारी लाज। हे भगवान, अब तो पधारो नहीं तो दुष्टी खत्म कर दे। बी टाइम भगवान मन में विचार करो रे, पेला ने की शंका आई है। जद केवे भगवान, वो लोह को खंबो तातो करेड़ो, बी के ऊपर केवे बालोड़ी कीड़ियां को नाळ चला दियो। बी दिनों आपणे ए बालोड़ी कीड़ियां चाली। नाळ चला दियो जद भगवान उन टाइम पेला जी महाराज ने पक्को विश्वास होगो रे, ए कीड़ियां कोनी मरे, इको मतलब भगवान आपां ने मरबा तो कोनी दे। जद भगवान पेला जी महाराज बी खंबा में बाथ भरी तो भगवान केवे खुद नरसिंह अवतार ले, खंब फाड़ और काई तो वो हिरण्यकश्यप ने खत्म करे, काई बात ना। अरे काई आपणी राम सभा सुणे देखो। ओ, अरे खंबे फाड़ हरी, ए आप प्रगटिया, ए नरसिंह रूप बणाई। अरे खंब फाड़ हरी, ए खंब फाड़ हरी, आप पधारिया नरसिंह रूप धराई। ए, आ। अरे श्री श्री राधे मात की। जरे केवे खंभ फाड़ हरि आप पधारिया, नरसिंह रूप बणाई। अरे श्रीयादे की जात कुम्हारी धर्म ध्वजा लहराई। अरे राम जी भगतां रे बसवाई। खंभ फाड़ता हिरण्यकश्यप बठूं भागबा लाग्यो तो केवे भगवान घर में बड़ता बड़ता ने जार पकड़ कियो, बोल, घर के मायने है के बारे? जरे एक पग तो तली के मायने और एक बारे हूँ। कियो भगवान, ने तो बारे ने मायने। जरे अठे गोडा तक लियो ऊंचो। कियो धरती पर है के आसमान पर? कियो भगवान, ने तो धरती ने आसमान। सूर्य भगवान आधा छिप्योड़ा और आधा बारे, बोल कियो दिन आंथतो है के उगतो? कियो ने तो भगवान आंथ्योड़ो ने उग्योड़ो। और बे मोटा मोटा नख, नरसिंह यानी नर और सिंह दोन्यां को रूप बणायो। बे नाखून दिखाया, कियो बोल, अस्त्र है के शस्त्र? कियो भगवान, ने तो अस्त्र है ने शस्त्र है। एक वरदान और हो के भगवान 12 महीना में नी मरणो, बिण ठा है के 12 महीना में नी मरां जणा मरबा का ही कोनी, पछे महीना तो 12 ही हुवे। बी दिनूं ओ इदक मासो जको मूंडा का आयो, 2 जेठ आवे। ओ इदक मासो ई दिनूं चाल्यो है। भगवान 13 महीना इदक मासो कर और बां नखां ऊं छाती में हट दे हाथ और दो फाड़ कर दिया। फाड़ता ही प्रहलाद जी महाराज के आंख्यां में आंसू आवा लागा। भगवान कियो रे प्रहलाद, थारे जको दुख हो, वो दुख तो मैं मेट दियो, और तू क्यों रोवे? जद प्रहलाद जी महाराज कियो के भगवान, ओ म्हारो पिता है, म्हारो शरीर ईंका निमित्त बण्योड़ो है। भगवान, म्हारो पिता नरक में नी जाणो चाहिए। देखो, बिण केवे औलाद, अत्तो दुख देने के बाद में भी आपके बाप के प्रति कितो भाव हो के भगवान, म्हारो पिता नरक में नी जाणो चाहिए। जद भगवान बोले, रे प्रहलाद, म्हारा नांव ऊं लोग तिरे जको ओ तो म्हारा हाथ ऊं मरियो है, ओ कदे ही नरक में कोनी जावे। जरे महात्मा केवे के भाई, ऐसा जो संसार में भगत हुया ना, बांका इस संसार में नांव अमर है। नरसी सत्संग पीपाजी री, कीनी सुई पर बात अड़ी, 56 करोड़ को भरियो मायरो, आया आप हरी। नरसी जी महाराज के गुरु हा पीपो जी महाराज, जात का राजपूत हा और केवे दर्जी को काम करता। बांको अंत समय आवा लाग्यो, जब मन में विचार करियो, नरसी ने बुलावां, वो माया में आंधो होयोड़ो है, थोड़ो ज्ञान दे दियां, काई ठा वो ही भवसागर रो पार हो जे। तो बुलार कियो रे नरसी, म्हारो तो अंत समय आयगो, मने तो अब जाणो पड़ी, आ आपणे कपड़ा सीवण वाली सीवणी है, आ तू लेतो आजे। क्योंकि बठे आपणे कोई चोळो वोळो फाट जावे ना, आपां टांको दे लियां। अब नरसी जी महाराज बा सुई लियोड़ा, खुश होयोड़ा आवे जरे कियो आज खुश घणा? कियो म्हारे गुरु महाराज सुई देर गया, कियो नरसी तू लिया जे के। जरे कोई मांगे चौथू जी ना जिज्ञासु हो, कियो बाप जी सुई हाथे चाले कोनी। कियां ले जाओ? कियो ले जाऊं काई, म्हारी चामड़ी में पोर ले जा, कियो इन थोड़े लोग बाळ जी। कियो जरे आ कियां चाली? कियो कियां ही कोनी चाले। जरे दौड़िया दौड़िया पाछा गया संतां कने। कियो गुरु महाराज, म्हारूं तो सुई कोना। अरे क्यों? बा 14 करोड़ की माया ही तो ल्याई पछे। के भाई नरसी जी महाराज ने अतीक बात हूँ ज्ञान हो गयो। बी दिन नरसी जी महाराज आंधा ने, लूला ने, लंगड़ा ने बा माया लुटा दी, हाथ में ले लिया तूंबा और भगवान का भजन करया। जद नगर अंजार नरसी जी के दोईत्यां को ब्याव मंड्यो, जरे वो नारायणी देवर तो मायरो लिखबाळो। अर नानी बाई की हासू, अर बा नणंद मायरो लिखाबाळी। बे हळको क्यों लिखावे भाई? बांके काई घरूं थोड़ो ही लागो। मायरो लिखता लिखता नानी बाई का हासू कियो, दो ही म्हारी खातर भाटा लिख दिए। के का? सोना का पग रगड़बा ने। अतने बा नानी बाई की नणंद बोली, एक आंख हूँ काणी, कियो म्हारे वास्ते लिखो 25.25 मण काजळ। एक आंख के वास्ते 25.25 मण काजळ, मांय पड़ मरी। 25.25 मण कलेवो और 25.25 मण मावो और एक मावा की बोरी। एन को मायरो लिख्यो के नरसी जी महाराज ले जा भी कोनी सके। अब बा कुंकू पत्री नरसी जी महाराज कने आई, नरसी जी भगवान ने याद करियो के सगां रा कागद आया म्हारा दीन दयाल। नरसी मैं थाने भगवान कोई नहीं जाणे, थाने जाणे जग संसार, भगवान मायरो थाने बणनो पड़ी। अबे बड़ मायरो ले रवाना हुआ, जण में गाडी र बेलिया र मांग मांग र ल्याया जको करे तूमड़ा पड़ जाए, करे गाडी उलळ जाए। अब नरसी जी महाराज बठूं मायरो रवाना करियो तो बे गांव का हंसी उड़ावे। कहते, देख बेटा में भूंडी हुई है। ईंका बाप ने हगळा ने पिया ने कर खराब, अर बो गया मायतां ने रोवे। एक छोटो सो दो चरण है। देखो गांव का किण प्रकार नरसी जी का हंसी उड़ावे। अरे देखो रे नरसीलो मैं तो, अरे मायरो ले जावे जी, भाईबंद नरसी रा बोले। अरे देखो रे नरसीलो मैं तो मायरो ले जावे जी, भाईबंद नरसी रा बोले। एक अचंभो आवे जी, गाडूली रे उठावे भीतरे। दूबा भी करे जावे जी, एकड़ ने रे उठावे रे बेलियो। दूजोड़ो पड़ जावे जी, देखो रे नरसीलो मैं तो। जब नरसी जी महाराज अनजान नगर में पहुंचे तो नानी बाई बा नरसी जी ने बा सूरिया ने देख कर केवे, हे पिताजी, सासरा में म्हारी हंसी कराई हो। नानी बाई केवा लागे, हाँ। अरे पिताजी, थे क्यों आया नगरी अंजार, सेरी अंजार, अरे तो घर में तंगी रे घणी। ओ पिताजी, थे क्यों आया नगरी अंजार, म्हारे सेरी अंजार, अरे तो घर में तंगी रे घणी। संगी में कोई नहीं संग में। अरे पिताजी, थे क्यों आया नगरी अंजारे, म्हारे सेरी अंजारे। अरे तो घर में तंगी रे, बोलो पितरा जी महाराज की। देखो नरसीलो मैं तो मायरो ले जावे, भाईबंद नरसी रा बोले, एक अचंभो आवे। गाडूली रो पेरो पड़ जा, जुवाड़ो खुल जावे, एक ने उठावे जिते बेलियो दूजोड़ो पड़ जावे। अरे भाईबंद नरसी रा बोले, देख बेटा ने कलाकंद भावे, देख म्हारा बेटा जिम को ठोको जाए है, हैं? गाडी उधरे जते तूंबा बिखर जावे, तूंबा ने चुगे जते पेड़ो निकल जावे। ए हगळा हंसी उड़ावा लागे। देखो, गरीबी एक चीज एड़ी है, ए कोई गरीब आदमी रस्ते रस्ते बेवो, जूत्या फाटोड़ा जो रेत उड़े। ए कोई कुबदी बैठो ही मजाक कर ली चौधरी, क्यों सा धूल उड़ावाळो किसो गांव है? वो गरीब हो लेकिन हो वो समझदार। वो कियो जका के माथा में रूंगता कोन्या, कियो सा म्हारो गांव तो टाचरो टाचरी है के। जरा कियो जी टाचरा टाचरी में जमानो किसो कांई, जब कांई साइड में थोड़ा बाल और बीचे ही पड़िया। कियो साहब बीचे तो तालरा ही पड़िया है, कोई साइड में हेरा खुणा कोई बूटा ऊभा है। अरे कियो बेटो, तो आपां ने केवे भाई, कांटा पर तो कीचड़ो ही आवे। जद भगवान नहीं आवे तो नरसी जी महाराज ने बा केदार राग दियोड़ी ही, केदार राग आवे, भगवान आवे। अब नरसी जी का डेरा कठे दिराया? नरसी निर्जन जाड़ के डेरा दिया कूठोड़, चींचड़ माचड़ जऊ घणा बाने खावे तोड़ तोड़। जठे हाउठा जुआ नी, बठे नरसी जी महाराज को डेरो दिरायो। अर बोई मायरो अगर चोखो बरबला होता नी, जरा सिरक पथरणा अर बे दूजा ही होता। अब हुरदासां ने जुआ खावे हुलट जे पालडा। बे हुरदास बोले रे नरसी है कांई? कियो कीं कोनी, ये ब्याणिया लाड लाड करे। अरे कियो लाड तो करे, पण चांगड़ी ऊंची आवे है। जद भगवान आया और केवे नानी बाई को 56 करोड़ को भात भरियो। चौ चौका, क्योंकि भगवान है जका दाता है, बे देबाळा, बे कोई को राखे थोड़ो ही है। अब मायरो तो थाने ध्यान है, कोई करोड़ 2 करोड़ कोई भरे तो कत्ती बात चाले, कोई पचासूं गामों में मेमा होवे। अब हगळा कियो रे मायरो जोर को करियो, जोर को करियो। बी टाइम केवे बी गांव में एक बच्ची जन्मी और बा जन्मती मुंडे बोली, कियो क्यांको मायरो भरियो है, म्हारे तो शरीर ढकबाने कठे भी एक बीत कपड़ो ही कोनी लाजियो भी नहीं। थे केवो मायरो चोखो करियो है। बी टाइम केवे भगवान पाछा जाय, हीरा पन्ना माणक मोती की बरसात करी। शास्त्र तो आ बात केवे 56 करोड़ को भात भरियो, लेकिन कवि इकी कल्पना करी है कि भगवान नानी बाई को केवे 99 करोड़ को भात भरियो। हीरा पन्ना बरसाया बठे। अब आपां कने हीरा पन्ना तो है कोनी, आपां कांई कांई बरसावां, खारकां अर मखाणा, लुगायां किड़का किड़कार पड़े बां पर जाणा, अगला है जका ए ही है जाणा। तो संत महात्मा केवे भाई, लोहा सतसंग काठ की कीनी जळ में जाज तिरी, कहे कबीर सा सुणो भाई साधो आ बात है बिल्कुल खरी। अरे सतसंग अमर झड़ी जे कोई लाभ लियो सतसंग को बांकी खबर। जद महात्मा एक भजन में लिखे है, अरे राम जी रो राख भरोसो भाई। अरे जेथे राखो राम भरोसो, अरे कमी न राखे काई रे। अरे राख भरोसो भाई रे राम जी रो रे। अरे अजगर उड़न चले धरती पर, ए चांच मोड़ नहीं ए खाई रे। अजगर उड़न चले धरती पर, ए चांच मोड़ नहीं खाई रे। जिण कियो दरबार सांवरो, ए पलक नहीं बिसराई रे। जिण कियो दरबार सांवरो जी। ओ, अरे कीड़ी ने कण राम पूरवे रे, हाथी मण भर खाई रे। कीड़ी ने कण राम पूरवे, हाथी मण भर खाई रे। अनड़ पखेरू उड़े आकाशा, अरे अनड़ पखेरू उड़े आकाशा, भाई। चूण को चूण चुगाई रे, राघव रो सो भाई राम रो। जे तू राखे राम भरोसो, कमी न राखे काई, राम को राख ले भरोसो भाई। जका भगवान को भरोसो राखे नी, बाके भगवान कोई बात की कमी कोन राखे के। अजगर उड़े ने चले धरती पर, चांच मोड़ नहीं खाई। अरे जिनकी ओदर भरे सांवरो, पलक नहीं बिसराई, राम को राख ले भरोसो भाई। बोलो पितरा जी महाराज की, श्री आदे मात की, लाडले भगतों की। भजनी औरूं भी है।